छिंगरी सुतल किनारे एक रमाई की बार केते केते बारे बाबू नागिन जैसा छिंगरी के बरुए पर देवरा दीवाना बा आ देवरा के पुटैनी हम सुहाग रत मनाए जो 5 दिन के बाद छिंगरी कहते सुहाग रत मनाए अबे मोबाइल में बानी मोबाइल में रह माए के रह ही ना दे ये सुन तार इज्जत के धोजिया उड़ाए नो कुछ कोई लायक ना अरे बाप हो घरों घरों को नाक बजाओ दिया छिनरी डाइन मनतो न पड़तिया सुई मोते आ जाओ छिनरी मॉर्निंग के अथु बाहो काला धावा काट कूट के जल्दी से जाके भतार भी पड़ जाए सोके ना एकदम सोके ना हाँ बर्फ एगो खाएगा बताई का करी हो बाबू ढेर सुतले निका हम चलो काम कर ली मुँह तो नहीं की कर काम करे के हम तो नहीं बने से सुतरा नहीं हम बर्बाद नहीं कर लेला मम्मी जी ए मम्मी जी कतना बिहान हो गई ना अभी घर आंगन में झाड़ू पोछा नहीं रे जब देखो मुंह बाके रो हमारा जनवा लुटा गए का भाई पेट नहीं तू खात का बारवा कट गए आज हो कोनिया की कोसे तोर बारवा कट गल रे हरामजादी लाइन कट गए लोग मेरे वजह से जाके खटीवा पर सूत गए रनिया उठ के देखा दिया ना रा बार कट गए भाई कौन नती अच्छी नहीं के लाज ना लगता हमारा घर में कोसे तोर बार काट के मम्मी जी भूत कर रही भूत कर रही कि भूत कइले गोल बाटी बार काट अरे बबुआ हाय देख रे ओकर बारवा काटले से बताओ तो खड़े बार चुतर नीचे रहला सा कहां रह के कर बार काट लेला तू सुतर तू ना जान लाओ जाके सुतर ले गरिया रिया में हम कहां हो जे सुतर रही है तू घरे में रह रे है का मतलब आया हमने जानतो नहीं कहां ही सुतल भी है हम तो घर में सुतल बा का बताई कट गए नहीं समझा के तनी बहरिया सूत गई नहीं खटी हुआ बा पता कर के हमारा घर में के घुस के कर बाल काट सकेला बाल काटला शुभ होकेला रे चलता चल तू कहां रे तू दाबी तो किया बिगो ददने जो धराबो थोड़े सो तेरा का गम बा घर में चोर पड़े डाकू पड़े लूट मार हो पीछे से तो किया के साइड करो बातें नहीं हो रहा जा तू कोरा बातें नहीं हो रहा बता तो पेट ना भरला के सपना में आ जा तू कोरा आ जा नहीं पड़ता क्यों रे पड़ता घर लुटा गइल बूनी पड़ता जादी लेने गइलू सबे जब से एकरा के मिलल बड़ गाद तब से धुलटिया कहां होले जी सास माई धल चुतरे बताते धल एकदम में जानते का रे एकर बाल रानी कटा गइल बा ई बता के काट सकला तू तो नौआ गांव घुमत नौआ नौआ ना माने कोनो भूत कहले बन सका चाहे कोनो देख के जरे वाला दिन कट हम सुतला से मैं फुसुत बा हो के कट होने मरवानी होने आके सुतनी क्यों रे अने मुहवा कहे आज नहीं खिला हां मम्मी जी वो भूत करवाई बड़का डाकू का तू बता संग सुतल का कान में के खुलल बा सब तोहरा चलते खोल कर रख जब मैं तो कस दे कर देता जब मैं तो कस दे कर देता ई बता सुबह सुबह देखो वाला के मुंह देख रहे ना हमार दिन खराब जाए ओकर बाला कर दिन ना खराब जाइयो कर हां के कहता है जी ओए तो नहीं मिल अगर मिल जाई तो लाली बाप चटा के मारा पता चल जाई ना के कटे लाली बाप चटा के मारा दा क्यों रे लप लप पावा काहे रे कटले बताएं की कुछ हो
बामाला हमार सोबत हमार लइका काटी भैया जी पागल बा तहारा लेखा तारा के पतौली बा 2 दिन लाइन 10 गो लॉलीपॉप दे लिया के रख ले बानी हां तो उनको सब कल में हम का दे बानी उनको सब कल में कोची उनको सब कल में हम का दिल बानी के कर सकला मेरे सवतिया अब बोला जाऊ के अरे बताई चुप हई अपन 3 टप्पर आके ले जा एसी लगेले बड़ा हो तन को कूलिंग करते नहीं खे कंपनी सब करने के जानो अरे अरे एकदम तम कान करतरू पगला गेल बड़ू का पगला हम तार में हरी कोल बे नती हो ए लो जाऊ जऊं कहले वाला तुम मान गोइन बतिया ई बतला बबुआ लपिया वाला? मेहरारू के सिंगार चोटी होला मर्द के सिंगार मोछ होखेला हाय ते कर मोछ नहीं के कर चोटी का होई का चोटी में का बा हां ना गलती भैया के नहीं रखल था का भइल बा जोन करो तुम कह दिल बानी काम के पता माई के मुंह पे घुमावा तारा कहले बड़ा अपन मेहर के लॉलीपॉप दे जाके को चोटी कटिया दो नहीं वाटर चोटी पार्क के नीचे चोटी बालों के नीचे चोटी चोटी के नीचे है परांदा परांदे बीच दिल अटका गाना गाओ बा परांदे बीच दिल गाना गाए को भैया जी हमरा नहीं बोले के चाहिए लोग के सामने एकरा हम अपने जांग पे बैठल बाली उतर आई पनांगिया जे हटे तोर के नहीं जीबो आवो गुस्सा दे बे चलत का भाई चलत का बा जाऊ हो तोले रहो ना वाटर पार्क ले तुम काट अरे जाऊ के ललिया कादर बानी ले चली ओकर हो चोटी तहार माई काट देले बिया हाय हाय काहे खातिर तू कहले बड़ा के जो काटिया हम लॉलीपॉप दे चोटी काटेगा तो कलर नहीं तोर के लतिया एकदम दिमाग खराब बका को दूसरा चीज काटे कोल लो चुप रह ई कहत रहे कल हमरा समवा के की बा मोल हमार बार का हम कहीं कौन चीज बने झात आ ओकर बार बाटे गधा के घोड़ा के नहीं हुए नहीं चबा होला काहे काटी अगर बार में दूसरा बात हो जाए का बड़ा नीक लगता आइए से काट देलस यही नहीं कहत रहे कि काट दी का बड़ा ओकरा के देवरा पसंद करता तहार भातरा करा के ना पसंद करला ना आवा टिटहिरिया ले कटंग मम्मी जी अब सोईठा धाक दिखा के अरे देख ले बड़ा भाई के बोल छील दिए हाथ कर ये कता छोड़ी ओकर सीना जोड़ दम को बात ले रे तोर के छिल दी कैसा लागी चिल दो चिकन हो जाई डर वाला आज बा पागल दोरा टकलवे बन घूमी गांव में मोरे दाग मोठ में दाग तक उज्जर उज्जर सा हो जाए यहां पे उधर लिपस्टिक ना मार छील के चल हम ले के देंगे मेरा पत्ती छीले वाला रात में ये कर के छील दे हम जादी वो सही एक लागब पैसा जब कमाए छिलवा के घुमावे बारी पैसा ढेर कमाए त दो बिग बैग लगवा के चले ई भोसड़ो छिलवा ले बुनो तो टक्कल हो जी बैग ना लगवा ले जाके हो जा निसलंबा में कैसो उजा पनता जाएंगे पंटा के पटना उए जाएंगे बालों पर लेंगे बोले के सहूर नहीं खे ना तो पंटा तू देख तोरा कैसे उर्दू भाषा बोलतो समझ में नहीं उर्दू वो है माले बालो पापा को कहे जाता है सुने ने